तो कसन कैसे का गुरु, तो वीडियो ला अपन फटाफट कर देथन भाई शुरू। तो आज जे पिक्चर के बारे में अपन रिव्यू करबो, वो पिक्चर के नाम है भाई यार दस्तावेज। एकर ट्रेलर देखेंव तो ट्रेलर देखने के बाद भाई मोला लगिस कि ये ट्रेलर तो एवरेज है भाई। मैं सोचत रहेंव कि पिक्चर में कुछ मतलब करेक्टर उक्टर में अच्छा काम करे नहीं होही अनिल सिन्हा उन्हा हर कहात हंव, बट करेक्टर उक्टर में वही यार नॉर्मल से चीज़ है भाई, वो नॉर्मल सा लुक वुक ये सब कुछ। बस स्टोरी ना, स्टोरी बहुत खतरनाक है। अगर ये पिक्चर चलही ना भाई, तो सिर्फ स्टोरी के वजह से भाई, एमे अनिल सिन्हा के नाम के वजह से मोला नहीं लगे कि चलही भाई। एकर स्टोरी ना एकदम ताबड़तोड़ है भाई, स्टोरी एकदम मस्त है भाई। काबर कि एमे ना अमीरी और गरीबी ला दिखाए के प्रयास करे गे। काबर कि देख, अमीर रथे ना, ओकर काम ह फट से हो जाथे, पैसा देथे अधिकारी कोई भी ला, ओकर काम ह फट से होथे। ते जेकर कर पैसा नहीं रथे भाई, ओहर लगे रथे लाइन में, ओकर काम भाई साल साल भर अटकथे, तभू ले ओकर काम नहीं हो यार। वही चीज़ ला ना एमे दिखाए गए हवे, जो मोला बहुत बढ़िया लगिस एमे स्टोरी ह। अनिल सिन्हा के ये ले ज़्यादा मोर एकर स्टोरी भाई। अभी तो यार छत्तीसगढ़ की इंडस्ट्री में ना बे, हर कोई साला यूट्यूबर आदमी सीधा हीरो बनत हे, पिक्चर में काम करत हे बे। और पिक्चर में और का बताऊँ मैं, पिक्चर के ट्रेलर देखे में लगिस वही नॉर्मल सा चीज़ है बे, हीरो हीरोइन होथे, थोड़ा सा ओला कुछ मिलथे यार, धोखा धोखी कुछ तो, मतलब हीरो है ना, हीरोइन के साथ कुछ ऐसा काम करथे, साथ से ओला ना कुछ ओकर साथ कुछ तो होथे बे। मैं नहीं सोचे रहेंव ऐसे करही कहिके, मतलब कुछ ना कुछ गड़बड़ तो होगे बे, झोल झाल है। मतलब पिक्चर ठीक है यार, सस्पेंस वस्पेंस ट्रेलर में तो एक कुछ भी नहीं दिखाए गए है भाई, बस उतकी स्टोरी समझ आथे, अमीरी गरीबी है। और एमे और एक चीज़ बढ़िया है भाई, सुनील सोनी के स्वर आवाज़ गाना हवे, ये माने ला पड़ी भाई, कोई मानो ना नहीं मानो, बट एमे सुनील सोनी के ना गाना वाना सब तगड़ा है बे, एक नंबर है। और हीरोइन वाला स्टोरी भी तो उतने, हीरो हीरोइन की लव स्टोरी है, बस वो तो नॉर्मल रथे, हर पिक्चर में तो बे रथे यार ये स्टोरी है। तो जब ये 18 अक्टूबर के आही पिक्चर है, तो ज़्यादा अपन सोच देख पाबो, तो वो दिन अच्छा से रिव्यू करबो, बट ज़्यादा कुछ ला रिव्यू तो नहीं करे, मतलब रिवील नहीं करे अभी पिक्चर ला, पिक्चर की स्टोरी ला। तो देखथन यार, थिएटर में जाबो, ओकरे बाद एकर जो भी ये है ना स्टोरी समझ आही भाई। 2 मिनट के में कहाँ रिवील होही बे, तो फट से दूसरा वीडियो में मिलबो का, तो लाइक शेयर दबा के कर दे रहो। तो तब तक पर बाय बाय, टाटा।